संगवारी हो, त अभी संगवारी हो, हम यहाँ हमर गांव के नदिया डहान, अउ नदिया डहान संगवारी हो, इतना पानी आ गे नदिया में, इतना पानी आ गे कि देख सकथो आप मन, कितना पानी आ गे हमर गांव के नदिया में। कते नदिया हरे अउ कते कहाँ हरे, कुछ समझ नहीं आथे संगवारी हो। देख सकथो कहाँ से कहाँ चढ़ गे हे पानी ह। अउ संगवारी हो, मैं ह तो खेत देखे बर आ रहे हूँ, खेत ला देखूँ कि, लेकिन पानी ल देखथो भैया, आहा दे, एकरा चलत हे संगवारी हो, आहा दे एकदम। अउ वो हरे संगवारी हो हमर खेत, वो जो बरगद पेड़ दिखत हे आप मन ला, आप मन ला दिखत होही ये दे बरगद पेड़, जस्ट ओकरे सामने में हवे हमर पूरा खेत ह। तो पानी पूरा एकदम चढ़ गे संगवारी हो, वहीं तक भी चढ़ सकथे, पूरा मेड़ तक पहुंच गे पानी ह। पानी एकदम चलत हे जी। अउ संगवारी हो, काबर कि रात में, कल से पानी गिरत हे, कल शाम से चालू हे पानी गिरे के, ते पूरा रात भर गिरे, एकदम दबा के पानी गिरे जी, तेकर से भी पूरा एकदम अतना पानी चलत हे नदिया में। अब वो हमर गाँव के बगीचा हरे संगवारी हो, वहाँ डहान आमा पेड़ दिखत हे, मन बगीचा हरे, मैदान हे बड़े जान। अउ वो तरफ से आथे पूरा पानी, ऐसे आथे पूरा, ऐसे जाथे सीधा, पूरा वहाँ डहान पूरा संगवारी हो, आदे मने पूरा पानी भरा गे। ये दे मन तो खेत हरे संगवारी हो, तो खेत में धान बोआ हे, ये दे देख सकथो, तीर में पूरा पानी भरा गे हे। भारी पानी के रूप घलो अजीब हे संगवारी हो, जब देख सकथो आप मन कितना विकराल रूप हे नदिया के। पानी ल देखो कितना बहत हे, बाप रे, आर पार अभी कोई नहीं कर सके, खूब पानी चलत हे जी नदिया में। अउ सब नदी नाला सब अभी उफान पे संगवारी हो। अउ बिल्कुल आप मन ला कहना चाहत हूँ, कहीं भी आत जात हो सावधानी से आहू जाहू, नदी नाला में देख के, तालाब वालाब सब भरा गे हे। अब एदे संगवारी हो, ओहू हमर गाँव के छोटे से डबरी हरे, छोटे से तालाब असन हरे नानचुन, तहू ह भरा गे हे एदे, पहचाने नहीं आथे कहीं। अब पूरा रास्ता वास्ता मन सब पूरा ये हो गे हे, डूब गे हे पूरे रास्ता मन ह सब संगवारी हो। अब बादर अभी भी एकदम करतेच हे, अभी भी टपकतेच हे पानी ह। संगवारी हो, ये मोर इस छोटे से हमर गाँव के नदिया के ब्लॉग, अउ अच्छा लगिस होही त कर दू यार सब्सक्राइब, अउ लाइक, कमेंट, शेयर कर दू। अउ मिलथन संगवारी।